अभी मगहिया भाई बहन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। देशद्रोह के आरोपी शर्जील इमाम जहानाबाद के काको से गिरफ्तार कर गए। डर के मारे वो दाढ़ी मोछ बाल कटवा के हुलिया बदलने हलक। दिल्ली चुनाव प्रचार में अनुराग ठाकुर पर चुनाव आयोग के चलल डंडा। ऊ एगो सभा में लगबौलन हल विवादित नारा। चुनाव आयोग उनकरा से मांगल 30 जनवरी के 12 बजे तक सफाई। बीजेपी के प्रवेश शर्मा कहलन जौन दिल्ली में उनकर पार्टी सत्ता में आयल त घंटा भर में खाली हो जाए शाहीन बाग। महाराष्ट्र में एगो टेम्पू और बस के टक्कर में बस कुइया में गिर गए, जकरा से 20 से बेसी आदमी के मौत हो गए। गुजरात के राजकोट में 200 महिला सभे हाथ में तलवार लेके डांस करके एगो विश्व रिकॉर्ड बनौलन है। कोरोना वायरस के चलते चीन में फंसल भारतीय छात्र सभे के वहां से निकाले ले अभिभावक सब प्रशासन से मांग कर रहलन है। 423 सीट वाला एयर इंडिया के विमान लइकन के लावे खातिर मुंबई एयरपोर्ट पर तैयार भी है। बिहार में शिक्षक पात्रता परीक्षा छिटफुट घटना के बाद शांतिपूर्ण से संपन्न हो गए। पूरे बिहार में 4 सेंटर पर परीक्षा रद्द करल गए है। गया जिला स्कूल में भी लइकन हो हंगामा कैलन, बाकी बाद में प्रशासन के सूझबूझ से परीक्षा ले लेवल गए। एगो रिपोर्ट मुताबिक कोरोना वायरस से रोजे 20 से 25 आदमी के मौत हो रहा है। अभी चीन के अलावे 17 गो देश में फैल चुकल है। अपन देश भारत के बिहार, दिल्ली, महाराष्ट्र, हरियाणा, पंजाब में भी कोरोना वायरस के मरीज के लक्षण भेटायल है। पड़ोसी राज्य झारखंड में लम्हर समय बाद मंत्रिमंडल के विस्तार कर देवल गेल। एकरा में 7 गो मंत्री शपथ लेलन है। कोलकाता विश्वविद्यालय के दीक्षांत समारोह में पश्चिम बंगाल के राज्यपाल और विश्वविद्यालय के कुलपति के खिलाफ लइकन लगौलन नारेबाजी। राज्यपाल बिना दीक्षांत समारोह में भाग ले ले लौट गेलन। बिहार के नियोजित शिक्षक सभे 17 फरवरी से कर सका हथन समूल्य राज्य में हड़ताल। बजट में चीनी सामान पर नकेल कसे के तैयारी अपन देश में चल रहल है। इराक के राजधानी बगदाद में बेरोजगारी, महंगाई, भ्रष्टाचार के खिलाफ लम्हर समय से प्रदर्शन चल रहल है। ई प्रदर्शन हिंसक हो गलक, लगा है जैसे गृह युद्ध के माहौल धीरे धीरे बन रहा है। अंटार्कटिका में तेजी से बर्फ पिघल रहा है। दुनिया के ई बात से सचेत करे ले इंग्लैंड के एगो तैराक बर्फ में 10 मिनट तक तैराकी कैलन। अमेरिका फिलीपींस के राष्ट्र के दर्जा देवे लेल तैयार है। एसबीएएन महाविद्यालय हरहेटा लारी में लगावल गेल स्वामी आचार्य वासुदेव और अनुग्रह नारायण सिंह के आदमकद प्रतिमा। वारसलीगंज डाक बंगला में लोग उठैलन कर्पूरी ठाकुर के भारत रत्न देवे के मांग। बोध गया में बौद्ध महोत्सव आज से शुरू हुए, जेकर उद्घाटन बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार करतन। सीआरसी मध्य विद्यालय दुब्बा में लगल बाल विज्ञान प्रदर्शनी। एकरा में लइकन के साथे मास्टर लोग के भी सम्मानित करल गए। मसौढ़ी ABDS के बैनर तले बनल दहेज पर फिल्म सुगिया के वैष्णवी उत्सव हॉल में प्रमोशन कयल गेल। सुगिया के सब कलाकार क्षेत्रीय हथन। ई प्रमोशन में कलाकार सभे के साथे बड़ी संख्या में लोग भाग लेलन। अब कुछ खेल के समाचार। तीसरका T20 match आज हैलिमिंटन में खेलल जाए। न्यूजीलैंड में पहिल बेर सीरीज जीते खातिर भारत के खिलाड़ी सभे उतरतन। अंडर 19 विश्व कप में ऑस्ट्रेलिया के 74 रन से हरा के भारतीय टीम सेमीफाइनल में पहुंच गया है। जौन एशिया कप पाकिस्तान में खेलल जाए त भारत ई मैच न खेलत। और जहां तक मौसम के सवाल है, आज जहां तहां छिटफुट पानी हो सका है। कल भोरे भोरे कोहरा रह सका है। एकर बाद आसमान साफ होवे के उम्मीद है। रौदा उगर दिन में गर्मी तो रहत, बाकी रात के कनकनी बढ़ सका है। और चले चले अपने सभे के एक बार फिर से बुलेटिन काका के राम राम।